राम राम सारे बाहण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज जोग में। तो 1 बजे का टेम हो रहा है, अर अड़ै कोई सामान नहीं, दो खाट सैं, उन पर पड़े हैं तीन जणी, अर कोई चा पाणी बनाण का जुगाड़ नहीं, कुछ नहीं, ना किमे कासण बर्तन, अर अड़ै दोफारा कर दिया लोटे लोटे हमने, अर इब उठ के चालांगे अड़ै तै। बहू राणी पुचावैगी हमनै इब समित्र कै, अर उड़ै बत्ते मारांगे। स्कूटी ले रही है। बैलगाड़ी ले रही है। हाँ, बैलगाड़ी। बैलड़ी। काढ़ना चप्पल, चलना। चप्पल काढ़नी पड़ेंगी बूढ़ी, चलना पड़ेगा। कल भी वीडियो शुरू कोनी हुई थी, और फिर आज भी दोफारा हो गया। आज मिस्त्री के सवे छात पाड़नी भी कोनी आए, तो एक चूल्हा धरया है, वो ठावांगे, वो बड़ लेंगे घर में, जब इतना हालदे नहीं हम भी आड़ै तै। काबड़िए कोनी आए, हाँ, वा नू वाली बात सै। काबड़िए आवेंगे जब हटांगे। तो न्यू देखां थे इसनै अपना लोटे थे, मखा बेबे, देखो कितना पुराना घर सै, सारी तो इसमें ब्याही आई, सारे इसमें बालक होए, बहू नहीं आई ब्याही, या तो उड़ै ही आई। आपका सुसरे कै में। हाँ। सुसरे कै में। जे न्यारे ना हो रहे होंदे तो गुड्डी आड़ै आंदी तू भी। क्या आज की बात सै? कै साल पाछै आई थी मेरे तो, 5 साल पाछै आई थी। साझे होए तो आड़ै नंबर पड़े, बस वो थोड़े न्यारे हो गए बखत ज्यां तै। तो भी न्यू ही न्यारे हो, देश बसै है, अच्छी बात सै। एक घर था पहले, इब चार हो गए। फिर पाँच हो जाएंगे। पाँच होंगे, हाँ, तीनां का एक है तो एक का दो है तो फिर पाँच होंगे। तो मखा देख लिया बेबे। हाँ, साहिल ब्याहिएगा जिब होंगे। ब्याह ना सगाई, साहिल का ब्याह, साहिल का ब्याह। साहिल का लिया हो रिश्ता, लेवा है तो। घर बना दिए वैसे के लिए आइए। घर बना दिए। बना लिया, हाँ। बना लिया सा। अर गाबरू हो गया ही। फिर रिश्ता करवा दियो, हैं? बेशक। अच्छा। तम हमनै जाणो, हम तमनै जाणां। हाँ, सारा सौदा नहीं। हाँ, कोई छोरी म्हारा मेल की हो। अड़ै तै जाके रै भाई हम चले गए समित्र कै। तीनों जणे, बहू जाके भीतर सो गई और हम तीनों आड़ै बरंडे में सो गए। फिर उठे हम 3:30 बजे, हाँ, 3:30, सवा टेम, चाह का टेम होया जब ना दादी आ गई। फिर जब उठे, बस कोई सी माड़ी मोटी नींद आवै थी, कोई सी ऊँ लोटी थी, न्यू जुट रहे थे सारे जणे। फिर मखा बेबे, इब उठ के न काम लाग जाओ तम तो, मखा हम तो सां ठाली, हमनै, मन्नै कोई काम नहीं सै। अर करां भी के। तो थोड़ा फ्रंट कैमरे तै बस काला काला सा ही दिखी गया मन्नै। दाऊ साफ से ना हुए, मखा चल छोड़ इसनै, बैक कैमरे तै बनावांगे। मखा तो अड़ै खाट पर बैठी थी मैं दादी धोरै, अर बहू लाग रही थी तुरपाई करण इसकै धोरै, और या बहू आ रही थी नी बैठण उठण। समित्र भी मशीन घाल रही, कंता भी मशीन घाल रही, और या बेबे धनड़िया वो कीड़ियां जिमाण खातर आया करैं तो वो लेके ना आ रही थी, शायद घड़ी घूम भी आवां और कीड़ नाल जिमा आवां। फिर दादी बोली, जाऊँ सूं पाणी पी के आऊँ सूं। मखा मंगवा लिया कर, ल्या मखा मैं ल्याऊँगी, फिर ल्याए। मखा गुड्डी दादी नै पाणी दे, ना पियाऊँगी मजाक ही ना, ना बोल्या ले मैं प्या दूँगी दादी। तो हरकत कोनी होंदी पलड़े आदमियां का, माड़ी इसी भी, इसी फट दे खाट पर तो उठेगी, म्हारे किस्यां तो कोनी उठ्या जा। बहुत फुर्ती है देही में, तो थोड़ी सी हार गई, अर ना तो और भी चोखी थी। फिर बोल्या, और कोई सी भी प्याऊँ के तमनै? समित्र ताईं और प्याया। फिर बोल्या, तन्नै ल्याऊँ बूढ़ी? हाँसण लागी हाँसिया में, बोली, ना मम्मी कहा कर। मखा समित्र बहू बूढ़ी कहण लागी। बोल्या, ना बूढ़ी नहीं कहूँगी बेबे, मम्मी कहा कर। बूढ़ी वा हो, बोल्या, जिसकै औलाद नहीं होंदी, ना तो नाम ले दे, कहूँ कह दे, बोल्या, कह दे हैं बागड़ में तो, बोल्या, मम्मी न्यू कही जा नाम नूम, भाई कोनी लेऊँ किसे का, भाई छोरियां का नाम लेके नहीं बोल पड़्या करदी पहलड़ी लुगाई। तो बोल्या, न्यू राखैं सैं। न्यू हंसी मजाक चाली जा अर भाई बैठे रहा, न्यू टाइम पास होया रै। सारे जणे, कई जणे होया पाछै फेर ले गुड्डी चा बणा ल्याई थी। मन्ने वीडियो शुरू करी, उस तै पहले की ये बात सै। फिर रोटी खाई है, के कर, चाय पी। आए थे हम तो न्यू के प्रेस करनी है, घणे सूट हो रहे थे, प्रेस कर लूँगी मखा। आए तो अड़ै लाइट बंद पाई, ना किस गई पाई, इन्वर्टर मुड़ै बेरा नी पटदा अक लाइट है कि ना है। और करां के, और कुछ काम न। ये तारां ये तो आड़ै बहरड़ सै, पूरा ओड़ साता लाग रहा है, कुछ थोड़ा सा सामान रह रहा है पोली आले टांड पे। अर तड़के लागे थे छेड़न तो फिर बहरड़ बहरड़ लड़गी अर टाल करगे उल्टे। ये देखो के करेगा यो। बहरड़ियां का छाता। अर रोड पर बाल भी बंद कर दे। उड़ै घालूं के खाट गाल में घालूं? नहीं। अरे कुर्सी पे बैठ जाए, गाल में के खाट का के करे। कुर्सी। हाँ, एक टोकनी और भी थी अपना थी। हाँ। हाँ। राम राम बेटा, राम राम। दे दिए। उड़ै धर दिए, टंकियां पर गेर लेंगे। हाँ, ठीक बोली। हाँ। आ जाए टंकियां पर काल। टंकियां पर पड़ जाएंगे, वो उड़ै टेक दिए तय करके न। ना, ठीक करे। हाँ। टंकियां पर सही काम में आओगे। सही आ जाएंगे। गेर की के करांगे? रखी। हाँ। ये पल्ली पल्ली रे। हाँ, तो न्यू पलेट देंगे। हाँ। टंकियां वैसे ही आओगे। सही आओगे। फिर भैया हम घर ना आ गए थे। दादी रै मखा बेबे तम घूम आओ, आज मैं नहीं जांदी, मन्ने करनी प्रेस मखा। लाइट नहीं पाई, 5 बजे लाइट गई थी, 5:15 हम आए थे। फिर आई सै लाइट कोई 12 बजे रात नै। बैठे रहे, बाट देखी गई, फिर या ले अंधेरा हो गया, दादी चली गई। अर मन्ने फिर मखा ल्या रोटी सेक ल्यूँ, खा ल्यूँ। एक आदमी का कोई रहना नहीं, कोई खाना पीना नहीं, कोई सांग नहीं। सांझ का दूसरा रोटी पोण नै जी ना करे, थोड़ी रोटी मेरे तो पुआ नहीं। तड़के भी खा ल्यूँ, सांझ का भी खा ल्यूँ, बासी भी रह ज्या, वो कुत्त्यां नै भी गेर द्यां। इतना रोटी टुका बने मेरे पर, थोड़ा बने नहीं। फिर अड़ै अंधेरा में आई सी ये क्लिप लकड़ी, मखा चल इब रोटी खा ल्यां। कोई इसमें सामान सपटा नहीं, कुछ बिजली नहीं, बस चूल्हा रह रहा है, 5-10 कासण रह रहे हैं, दो खाट सै, यो सौदा राख रही हूँ। यो मखा जिस दिन आवेंगे ना पाड़न खातरे, उस्से दिन हटावांगे। मखा ना किसे ठाऊंगी इसनै, इतना तो मखा अड़ै चालण दूँ काम। या ले फेर बाट देखण लागी, रोटी पाणी खा पी के ना, पहले कोले सड़ाए, जोत बत्ती करी, और मखा मंदिर भी कोन ठाया सी, यो भी मखा चलदा टेम ठावांगे, इतना जोत जात ला ल्यां, तो इतना मखा चली जागा काम। और क्या मार्या था धुम्मा भीतर साल में, बाहर डांगर बंध रहे थे ना गाल में, तो मच्छर लड़न थे कसूत, उनका धुम्मा कर रख्या था, तो वो सारा भीतर आणन के डट सारा। मखा ये देखी के धुंधा धुंधा हो रहा सा जमाए। कती ए फिर भी कोई क्लिप नहीं लकड़ी। फिर या सा तड़के की सुत्ती उठ के आंदी, 6 बजे आई थी। सब तै पहले मखा बिजली सै और छः-सात सूट हो रहे थे। ऊँ पहरे नहीं जा, मखा पहले इनका प्रेस मार ल्यूँ और फिर मखा कनागत था आज दादा का, और पाछै मखा नहाऊँ धोऊँगी, फिर रोटी टुका करूँगी, फिर काम करांगे मखा अपना। और भी एक दिन एक लाडो पूछा थी कि आंटी ऑपरेशन, मेरा गांठ बता रखी, ऑपरेशन करा रख्या आपने, भाई के तकलीफ हुई, के कुछ थी, के पहले तकलीफ थी भी पाछै किसा है? तो बेटा कोई तकलीफ नहीं होंदी, पाछै तो नहीं हुई मेरे तो। और पहले मेरे वो थी डेट घणी तेज, या दिक्कत थी बस। अर कमजोरी घणी हो रही थी। फिर अल्ट्रासाउंड करवाया न, करवाण तो उई गई थी, मखा कदे थायराइड बढ़ रही हो। फिर डॉक्टर ने बात बूझी उस हिसाब तै, बोले अल्ट्रासाउंड कराओ पहले, तो उसमें पाई थी फिर 70 mm की वा थी रसोली। तो उसका ऑपरेशन करवाया था, ठीक नॉर्मल ऑपरेशन हो गया था, कोई पाछै दिक्कत नहीं हुई। अपना 2 महीने परहेज हो के न फिर अपना हल्का फुल्का यो घर का काम करण लाग गई थी। और फिर बोझ बाझ तावली ठाण लाग गई थी, उस वजह तो हुई कि भाई और के वजह बनी, फिर हो गई थी मेरा हर्निया बन गया था। जब भाई 10 महीने भीतर फिर उसका हर्निया का भी ऑपरेशन कराना पड़ा था मन्ने। साल भर में दो हो गए थे। तो वा वजह के बनी, उस बात का नहीं बेरा। मेरे तो ऐसा मैया ही बन सके है, 10-15 डांगर थे भाई, कितने एक दिन मर्द माणस बाळक गोबर गेरें, के करें, तो मैं न्यू करके ना तावळी लाग गई थी। तो उस वजह तै होगी थी थोड़ी, है ना, बाकी कोई दिक्कत नहीं, कुछ नहीं, ठीक है। अर घबराण की जरूरत नहीं बेटा, डॉक्टर बोल रहे हैं कि भाई ऑपरेशन कराणा पड़ेगा तो करवा ले। आजकल बीमारियां का नहीं बेरा पड़दा, टाल कर देवां तो उसमें के बण ज्या अर के हो जावे, यो भय सब तै बड्डा है। मेरी ये भतीजी थी एक आड़ै ही, इस गाम में, मन्नै उस टाइम यो ऑपरेशन करवा लिया अर वा झाड़े झपट्यां में बड़ी रही अर उसकै या बीमारी बण गई बड़ली अर चली ए गई दुनिया में तै। अर इसा सूत बैठ्या, उस्से दिन वा गई अर उस्से दिन वानू का दादा गया, एक दिन दाग आया दोनुआं नै। तो भी फेर आज गैस का वो सै, कपिल के दादा का कनागत, तो खीर ख्यार बणाया नहीं करां, हलवा बणाया करां हां इसनै। फेर मखा चलो भाई अपणा कनागत काढ़ ल्यां, न्हा धो आई थी मैं, झाड़ू बुहारी कर दिया था और फेर रोटी पाणी बणा खा लिया था और सारे काम करके नै अर इब लाग रही हूँ वॉइस ओवर करण और फेर लागांगे अपणा और कुछ काम करण। के होवैगा के नहीं, वो बाद में दिखांदे जावांगे अर बतांदे जावांगे। अर पाँच चार दिन और रह गए हैं बस ये कनागतां के, चार ला लो गैस तै आगे, चौथे दिन तो मावसा आ जाएगी एतवार की, तो भी जय राम जी की सारे।